ममता, क्या हो गया? बेरा ना माँ, जी सा घबरावै, उल्टी लागै है, किमे भी खाया पिया ना पचता। ए, पाणी भी ना रह रहा इसमें तो। खाया पिया ना पचदा। किमे उल्टा सीधा तो नहीं खाया था? ना, बेरा नी, 2-3 दिन हो गए, पेटू में माड़ा माड़ा दर्द सा भी रहवै है, अर पाणी भी पीऊँ हूँ ना, तो भी नू उकळ माटी सी हो ज्या है, किमे ना सुहांता। किमे खाण ने जी करै है? हाँ। खट्टा खाण ने? ना। और? हॉट डॉग, चाउमीन। जो सोची सै वा ए सै। के सै? घबरावै ना, इतनी तो समझदार हो जा। के कहणा चाहो हो माँ तम? मेरै तो किमे समझ में ना आंती। ए बावली, भगवान नै अपणी सुण ली, खुशखबरी सै। मेरै उल्टी लागै है, थमनै खुशखबरी सूझै है। जो सी बात सै वा बता दियो नै। ए राम, के खा के जामी होगी है इसकी माँ नै। मैं दादी बणण आली सूं अर तू माँ। उल्टी लागण तै माँ बण जी है? जा, भीतर है, न्हा ले। तन्नै के समझाऊं, बोली डिंडा नहीं बे। हे राम जी, तो पागल खुंड म्हारै पल्लै धरणा था। क्यूकर तो इसती समझाइएगी। हेलो। अरे हाँ, हाँ, याद है मन्नै। कोई दिक्कत कोनी, सांझ के चाल पड़ांगे। पार्टी तो डन है यार, पार्टी वाली के दिक्कत थी? हाँ, तू नमीन होर नै कह दिए, कट्ठे हो लेंगे उड़ै जोहड़ पे। सामान बता दिए तू मेरे तै के के लेणा, ठीक है ना? Okay, okay. काट दे इस फोन नै भी बे, हैं? अरे घणी पाल्टी चालण लागी तेरी, नौकरी को लाग रह्या? क्यां तै बकड़ बकड़ लाग रही? के हो गया? ना कित पाल्टी करेगा, नू तो बता दे, हैं? घर में तो चाय पत्ती चीनी कोनी, अर तन्नै पाल्टी भावै सै। फिर बता देंदी, ले आऊं रे। ये बताइए तो जाके ले आऊंगा। या पाल्टी साल्टी छोड़ दे अर किते काम धंधा देख ले। अरे फिर देख लूंगा काम धंधा, तू क्यों छाती पे चढ़दी आवै है? मेरा जब मन करेगा मैं अपना आप चला जाऊंगा। नौकरी की हो रही बात, आण आला एक दो दिन में फोन, इतनी भड़क ना लिया कर तू। आई बात समझ में? जो घर का काम है ना, उस तक सीमित रहे तो घणा बढ़िया रहेगा। ये फालतू की बातां में ना पड़्या कर, आई बात समझ में? ये फालतू की बात लागैगी तन्नै, हैं? नौकरी तो लागै कोनी, हैं? तो किमे और काम देख ले, चेजा का काम कर ले। काम भी करना भागवान, जो तन्नै चाहिए वो सब तन्नै मिलण लाग रहा ना। तन्नै फिर के दिक्कत है, नौकरी करूं या ना करूं? क्यों? के कोनी चाहिए मन्नै? घर का सामान ल्या दे है, कदे सूट भी दुआ के ल्याया करै। ओ तेरी का ना, और कोई दुआ के जा है? और कोई दुआ के ल्या, पुराणे हो गए ये सूट। वा देखी पड़ोसण वा तेरी भाभी पूजा, कितने नए नए सूट पहरै है, अर मेरे ती कही जा है। फिर अगली का लोग वकील लाग रहे। लाग रहा सै, तो मेरा क्यों कोनी लाग रहा? फिर जिसा भी सूं, जिसी चीज थामनै चाहिए, वो ल्या के देण लाग रहा हूँ। आई बात समझ में? हाँ, बस। खाऊ पाड़ ना होया करै एकदम। थारै तो वाए बात है, इब मांग लिया जो किमे, सांझ होंदे थारै नू बिछा दे आगे ल्या के। तेरी तो पाल्टी चालै सै, घर का देखदा है कोनी। काल नै बालक भी होंगे। मन्नै बेरा इस बात का। हाँ, बेरा तन्नै बात का। काल नै बालक होंगे, जाके अपना काम कर ले जो सै। के बदतमीजी कोनी तन्नै तो लुगाई तै बोलण की, है ना? अर देख कड़ै आके बात करण लाग गया लुकमा। इस तरह में हिम्मत तो कर ना करया कर बात है। अच्छा, मेरे में तमीज कोनी। हाँ जी, के कहो थे आप, बताइयो। तू चल घर नै, बताऊंगी तन्नै, चल। आड़ै ना जुलूस काढै, और भी देखदे होंगे, गाळ सै आड़ै। फिर देखी जाण दे। हाँ, देखी जाण दे। तेरा तो रोज का काम हो रहा सै। चल अपणा, पहुंच जा। सारा तो घर का सामान खत्म हो रहा सै। मन्नै कही जागा, पहुंच ले घर नै। ना मंगा ले किसे और पे फिर। तेरे पे मंगवाऊंगी। बकड़, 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 बकरी। दिमाग खराब करते हैं मेरा, सांझ का प्रोग्राम भी कैंसिल करवाओगी या। ये भी ना आड़ै भोंके, घर नै जांदे बाबू होर नै बताओगी, वे सर पर चढ़ जाओगे। छोड़ नहीं यार, दूंगा रांड नै तलाक। ओम नमः शिवाय। आगे। हाय रे, किस तरह सुन्नी हुई बैठी है? तबीयत ठीक कोनी। तो तबीयत ठीक कोनी तो जाके दवाई ले आंदी डॉक्टर के, माँ तै कह देती, नहीं उससे कह देती, वो हांडण लाग रहा है, ना हांडदा वा। तो थमनै चालणा पड़ेगा दवाई दुआण भी। मैं डॉक्टर सूं? तमने जांदे मुंह देखी सा बनाण लाग रही है। आप पापा बनने वाले हो। हैं? फिर कहिए। आप पापा बनने वाले हो। सच्ची? या तो कसूती बात सुना दी तने। दे दी ना खुशखबरी, फोन आ रहा है। छोड़, बाद में उठा लेंगे। चलो सही है। ले, बहुत बढ़िया बात है यार, इब तो डॉक्टर के धोरै चलना ही पड़ेगा। और सुन, इब है ना, थोड़ा ध्यान रखिए खुद का। एक तो फालतू ऊपर चढ़ना, नीचे उतरना, भाजना, दौड़ना, ये ठा ठा के बाल्टी चढ़ती रहे, उतरती रहे, ये बंद कर दिए इब। ये तो मन्नै खुद के गैल गैल एक हो रही मैं, ये दो ज्यान हो रही है। हाँ, हाँ, तो ये रखनी पड़ेगी। तो शुरू होई है, बस ज्यान बननी पे बनेगी वहाँ। ये तो ठीक है, भगवान ने जो करा बढ़िया कर दिया यो। थोड़ा खाण पीण का ध्यान रखणा है, तली हुई चीज बिल्कुल बंद करनी है, ठीक है? ये मोमोज, कुरकुरे, ये तो चाउमीन, खाणे हैं। यही नहीं खाणे, बर्गर, पिज्जा। ना, ये खाणे। ये कोनी खाणे, बात खत्म। अगर ये खाओगे तो छोरा बिगड़ जाएगा, कल नै उसको गलत प्रभाव पड़ेगा, ठीक है? जो भी मेरा छोरा। अरे मतलब XYZ, छोरा छोरी जो भी हो, भगवान जो देगा वो बढ़िया है। बाकी मैं तो न्यू चाहूँ छोरी हो पहली, ठीक सै? कोई डंगा नहीं खाओगी, सिर्फ ओनली घी। बर्गर खाओगी? कोनी खाणा, बर्गर खाओगी। अपना ध्यान रखिए ढंग तै, मैं रहूँ तो मैं रखा करूँगा, मैं ड्यूटी चल जाऊँ तो खुद रखिए। कद जाओगे? इब तो आया हूँ, जब भी खींचा हो, अभी धक्के मारेगी के? फिर चल जाए, पाछै खा लूंगी ना। ना, कोनी खाणे, ऐसा ना होता। माँ तै बता दी के? हैं? ना, माँ ने मेरे तै बताई है, मन्नै माँ तै कोनी बताई। अच्छा, तन्नै बताई? अच्छा, तेरे तै माँ ने बताई है? मेरे तो उल्टी लग गई थी। मैं तो सोची खाए पिए का हो रहा, फिर माँ लागी खोदे काढण, के खाण नै जी करे, के न्यू करे। फिर माँ न्यू बोली, बोले, मैं दादी बनण आली हूँ और तू माँ बनण आली है। मेरे तो जिब समझ में आई। ठीक सै, फिर एक काम कर, कल मन्नै टाइम कोनी लागा, मैं माँ नै कहूँ हूँ, और तू तैयारी कर ले, डॉक्टर के चाल ले चालूँ तन्नै पहले। इब्बे तो मैं ठीक हूँ। अरे ठीक तो सै, एक बार बतानी तो जरूरी होगा, डॉक्टर धोरै चलना जरूरी सै। कुछ ना होता, मन का वहम है। जाण दे, डॉक्टर नै बथड़ बांध देंगे स्याणा दवाई का। हाँ, तो दवाई तो लेनी पड़ेगी, दवाई के बिना क्या होता बता? मैं ना लेऊँ, कड़वी होवै। किम्मे कड़वा कोनी, कड़वा तो बहुत कुछ होवै है, सारी चीज नहीं हो रहा करे। चल, खड़ी हो ले, फटाफट तैयारी कर ले, मैं कहूँ माँ नै, ठीक है? ए बे दवाई ल्याओ। बे तो ढाल की दे दे, या खाली पेट की, या रोटी खा के ले लियो, या फलाणा न्यू कर लियो, लिकड़ा न्यू कर लियो। भाई, चार प्लाट तो ले लिए, और कह तो और ले दूंगा एक आधा, पर नू बता, इतने का करोगे के तम? भाई, एक बात बता मन्नै, प्लाट ले लिए, ये काम ही आवेंगे, हर महीने, हर 6 महीने बढ़ती जाण लाग री जमीन। आंट लागी तो बेच द्यांगे। हाँ, या बात सही कह भाई। वो तो पड़े तो ठीक है। आंट भीड़ में मतलब काम आए जाएंगे। और? ठीक सै, तो एक और अलझा ल्यां है। अलझा ले, वो अपना किला कोनी, उसका पीछे प्लाट कटने ला रहे हैं और फिलहाल सस्ते मिल जाएंगे। ठीक सै भाई, मैं जा के आऊँगा डीलरां धोरै और रेट सेट पता कर ल्यूँ उनके, जब ठीक रेट में लागे तो आज सा ही दे आऊँगा मैं तो। हाँ, यो काम बढ़िया। सही है रे, एक आधा और बढ़ जाएगा। भाई राम राम। अरे राम राम, आइए रे कंवरे। क्या बात है, दोनों भाई किस तरह गप्पे मारण लग रहे हैं? कई ये दिन हम दौरा मारया। भाई दौरा के मारया, बस मका लिया, आज जी कर गया भाई का, नहीं होया वहाँ, कई दिन हो गए। यो तो अच्छा करया, मिलण आ गया। आज ड्यूटी पे कोनी गया, छुट्टी है के? भाई छुट्टी पे कोनी, कदे कदे है ना सिविल ड्रेस में ड्यूटी देनी पड़ जाए है। सिविल ड्रेस में ड्यूटी? भाई साहब, आप सियाही में थोड़ी हो, सिपाही हो। भाई, कदे कदे हमने मुलजिम पकड़ने खातर है ना, सिविल ड्रेस में आना पड़ जाए है। भाई साहब, या तो सही बात है, पर एक बात बताओ, म्हारे उरे तो सारे शरीफ आदमी है, उरा कौन मुजरिम हो गया? अरे भाई, किस चक्कर में पड़ गए तम? छोड़ो ने, 500 आदमी हो रे, कौन शरीफ है, कौन गुंडा, हमने के लेना है? अपना परिवार सही है। और देख, बैठे बात करां, चा पाणी की बोली, सैनी। भाई, थारा परिवार में कोनी, यो तो शक था मेरे पे, अर ज्यादा मन्नै आणा पड़ गया उरे। अच्छा। देवर राम राम। राम राम, राम राम। वो ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, तू सुणा। बस बढ़िया। आणे होए। बस आज गेड़ा मार दिया था भाई का, नहीं मैं चक्कर मार जा। राजी होगी देवर दिखते? किसी बात करो स्याणा, देवर ने देख के तो राजी होऊंगी। एक यो देवर सै, इसने तो रोज देखूं, बता, इसने भी देख के के राजी होणा। अच्छा, मन्नै जमा ही भुंडा लगा लिया तो है। ना देवर, मजाक करूँ थी मैं तो। अरे भाभी ने खेत में ले जाया कर, देख वेट कितना भारी हो रहा है, बुढ़ापा में घुटने चू चू करेंगे। ना जाया करेगी, काल तै म्हारी बात हो रही है। अच्छा। अच्छा, कित तम मजाकां में फंस गए। सैनी, एक काम कर, चा लिया और रोटी बनवा दिए, कई दिन में आया है। ना, रोटी तो खा के आऊँ भाई मैं। तो चा तो पीऊंगा। चा पीवांगे। चल ठीक सै। ओ देवर, खा लिए, चा के गेल खा लिए एक आधी रोटी। तू लिया, चा लिया जा। न्यू एक बात है भाभी, चटनी बड़ी गजब बनाओ भाई, लाल मिर्चा की। ले भाई, कोड दिन लिकड़या रे, या महाराणी इतनी सुत्ती पड़ी सै। आए, खड़ी हो ले बेबे, तेरी नींद पूरी कोनी होंदी के? नींद के पूरी कोनी होंदी, सारी रात उल्टियां में बावली हो रही थी, अर इब जाके आँख लाग गई है। ते बेबे गोली ले ले, काम करवा दे खड़ी होके, नू काम कोनी चालै। के बात, इतने दिन में क्या लोगी के? के बात है, सदाए करदी आई सूं, तन्ने के कर दिया इसा? सवेरे चाह बना दे है अर आपणे पी के फिर उल्टी पड़ जे सै। आई, इब्बे तो दो ए महीने होए हैं, उस तै पहला सारा ही करया करती। अर इब्बे मेरी काया कोनी काम करदी, अर थोड़े से दिन की बात है, के सदा ही खाट में रहूंगी मैं? तो बेबे, दूसरा महीना होया तो एक बात बता, तीसरा भी होगा, फिर नुए पड़ी रहूगी के? पहला भी जाम्या करदी लुगाई, हैं? तो उठ के सारा काम करया करदी, बाहर भीतर हांड्या करदी, उनकै तो कितने गोली लाग्या करदी, के तेरे न्यारी गोली लग रही सै? तेरे मुंह तै ये बात शोभा ना देती। क्यों? इब्बे जिद कीड़ी नी मकोड़ा, के बात करे है तू? जिस दिन किमे पेट पड़ेगा ना, उस दिन बेरा पटेगा अक के तकलीफ होया करे, क्यूकर नींद आया करे अर क्यूकर बैठ कर रात लिकड़या करे। मेरे तै ताना देने की कोई जरूरत कोनी, ठीक सै? अर टेम आओगा ना जब सारा सौदा हो जाएगा, इतनी बड़ी बड़ी बात ना मारया करदे। तो अच्छी बात है ना, मैं तन्नै कहूँ तावली ए सुणे, बेरा पटे दर्द तकलीफ होया क्यूकर करे। दूसरा के खेत में कणक उगे ने, वो सोना दिख्या ही करे। नू बता, तू मन्ने सिखाओगी के, हैं? के तेरे बालक होंदू सै, अर ये लुगाई नौ-नौ महीना ती बालक पेट में राखै सै, अर बासण ल्यावै है पाणी के, अर तेरे के बिजली पड़गी, तेरा तो दूसरा ही महीना सै, तू तो म्हारी इसी छाती फूकण लागी, तन्ने बेड पे कर कर के देवांगे के सारा सौदा? जापा में तो तेरा करना सै हमने, दलिया खिचड़ी बनाना, हैं? होया कोनी, रोना उसतै पहले पड़ गया। हद है भाई, ये दो जोड़े हाथ, मैं तो मेरा आप कर लूंगी। क्यों रो मेरी औलाद पे? तो आप कर ले, कर ले ना, इब उठ के बड़ी चाल पड़ी तू, तन्ने दिखा कोनी काम है? नौकर बना दी तन्ने तो मैं इस घर में। झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, सब्जी, बालक तो के हो गया इस महारानी का भाई, सब कुछ मन्ने करना पड़ गया, कुछ नहीं सोचदी या लुगाई। मैं माँ ने बताऊँ हूँ, जद मानेगी या नू ना माने। ए बेबे, मैं तो अपने घेर में आ रही थी, मखा गोसे गासे ले आऊंगी। तू सुना दे के रच री सै? हाँ, तेरे तो ये सूट सिमने पूरे ना होते, म्हारे भी सिम दिया करे कर दे। रहन दे, दो सूट सिम के दिए थे पिछली गर्मियां में, बात मारे। ए ठीक सै, ना उलाने देती। और सुना दे, घर ने सारे ठीक सै? माँ, किसका फोन आ रहा है? ए, तेरी मौसी का था। ए, करूँ सूं ए बेबे, थोड़ी देर में, रुक। ए, तू घेर में के करण आगी दोपहरी में? ओड़े ना आऊँ थी मैं। आऊँ ना तो के करूँ माँ, मेरा दिमाग खराब कर रख्या उसने। ए, इसी के बिजली पड़गी, के जुल्म हो गया जो तन्ने घेर में आणा पड़या? बिजली पड़ रही है, ठीक सै, तू तो बाड़ा में आ जा सै, अर ओड़े मन्ने सारा काम करना पड़े है, अर वा महारानी इतनी कोनी सुत्ती उठी सै। क्यां तै बेबे? बोला, क्यां तै बेबे? धमका ना उसने, समझा ना। ये तो काम तो करवावेगी, मैं कोई उसते नाट के आई थी, तू काम ना करिए, तू कह देंदी बेबे खड़ी होकर काम करवा दे। मैं बताऊँ माँ, तन्ने सिर पर धर राखी है वा। अगर तू कहवै और ने, तो मेरे गेला ला के सारा काम करवा। और एक बात बता, इस घर की मैं के नौकर सूं? ये तो मैं कड़ै कहूँ सूं नौकर सै, मन्ने तो दोनों बराबर सो। और मैं तो उसती भी समझाऊँ और तन्ने भी समझाऊँ, बेबे रल मिल के काम चालेगा, रल मिल के काम करया करो। और बात बात पे के कहवै बेरा इस बात का कि 2 महीना का बालक, 2 महीना का पेट में, एक बात बता कि वा ए घणी जामण आली है और कोई कोनी जामदा के? अर वा इसी से ताने देण लाग रही है माँ कि तेरे बालक कोनी होंदे, कदे भगवान मेरी भी सुनेगा? इसे बोल मारे है, मेरे सीधे भीतर में लागे है। ये तो वा कौन सी राम तै मिल के आ रही सै? अर नू कह बे के मैं बूढ़ी होगी जो मेरे बालक ना होवेंगे, हो जाएंगे टेम सर, वा रो रही सै। मन्ने ना बेरा माँ, वा राम तै मिल के आ रही के ना, लेकिन नू बता, मेरी कड़े गलती सै? सारा काम तो करण लाग रही, बेड पे बैठी ने उसने खाना देण लाग रही, सारा घर का काम करूँ, या तो भगवान का हाथ में सै ने, मेरे ना होया तो इसमें मेरी, बार बार कहण लाग रही हो, इसी से ताने देवे, आज या देण लाग रही है, कल और भी लुगाई देवेगी। ए कोई कुछ ना कहवे, और उसने तो मैं समझाऊंगी, रोण की जरूरत ना सै, मैं बनाऊंगी उसने दादी। इब तो पहला वा इतनी बोला तो आगे तो छाती भर देगी म्हारी। एक बात बता माँ, काल ने उसका बालक होगा, लेकिन वा आज इतना घमंड करे है, काल तो वा 100 गुणा और करेगी। कुछ कोनी, हो जा करे इस टाइम पे, ऊँ चिड़चिड़ी हो रही होगी, जाके बात करांगे जब देखांगे के कहवै के ना। माँ नू बता दे एक बार, मन्ने कमी कड़े छोड़ राखी है इस घर में? तेरे से सारा चालूं, तू कहवै वो सारा काम करण लाग रही, और वा बैठी पानी मांगे तो उसका भी कहा करण लाग रही। हाँ तो लाडो, मन्ने के तेरे तै कही है कदे? अक फर्क मान्या हो थारे में कुण से में? तो माँ, तू तो कोन कहंदी, वा तो इसी ताने देवे है, मेरे पै ना सुनी जांदी उसकी। चल, उसे ने देखूंगी, वा तो तड़के करया के करेगी। तन्ने दिल पे लेण की कोई जरूरत ना, ठीक सै? इब नहीं तो साल भर पाछे हो जांगी, बूढ़ी थोड़ी होई सै। अर तू चिंता ना कर, मैं बात करूंगी। चल तू इब घर ने। चल माँ, उसने समझा दे, औरां के आगे बोली जावे वा, मेरे पे ना सुनी जांदी उससे बार बार। घणी दिल पे ना लेवे बात ने, ठीक सै? और मौसा, खेती बाड़ी ठीक लाग रही होगी? खेती बाड़ी मौज हो रही है, दोनों भाई चले जावां हां अपने खेत में और थोड़ा बहुत कर ल्यां हां, मजे है आ रहे। ठीक सै। मौसा, एक बात बताओ, थम ही खेती काड़ी में क्यां तै बड़े, जब थम पढ़ाई कर रहे सुथरे, नौकरी लाग जाओ किते। देख भाई, ये शहर शहर होवे, गाम गाम होवे। उड़े के पाँच पल्ले किमे मिले और वह उड़े के उड़े लाग जावे। इब खेत में भाई का हाथ बटा द्यूं हूँ और मौज तै रहवां, लासी दूध सब, सब बढ़िया। चलो ले ठीक सै, हूँ क्या करां, गाम बरगी के रीस हो सै किते। हाँ। शहर में तो कोई से भी मोल ल्याणे पड़े सैं। उड़े पाणी भी मोल मिले। मौसा, मैं न्यू कहूँ था, ममता ने 10 एक दिन खातर घाल दो। अमीन, किसी बात करे, इस हालात में क्यूकर भेज दूँ बहू ने? अर जे किमे उक चूक होगी, तो कित्ते मुंह दिखाण के नहीं रवांगे हम तो। अर जेठा बालक सै। देख ल्यो मौसा, और तो थारी सोच समझ सै। मैं तो न्यू कहूँ था, मेरी माँ ने कही थी, अक भाई ल्या 5-7 दिन खातर, पाछा छोड़ जावांगे। देख बेटा, आठवां में तो भी ना भेज्या करे, म्हारी दादी बताया करे थी। और ये बात न्यू है कि वो हो जाएगा महीना बाद में बालक, और उसका 2-3 महीना बाद में फेर ले जाइए, ठीक सै? मौसा, एक बात तो सै, मेरी मौसी तै ज्ञान घणा ज्यादा थारे में सै। तो मेरे न्यू गाम में थोड़ी धोले हुए हैं, ज्ञान तो मन्ने भी है, जापे धापे मन्ने भी देखे हैं। हाँ, ठीक कहो हो, उम्र काढ़ी थमने। कोई ना, ना घालो तो मिल ल्यूँ हूँ, फिर कह द्यूँ मेरी माँ ने, भाई कोनी घालदे अगले पे। मिल ले और रोटी पाणी खा के आराम ते जाइए, जल्दबाजी ना करे। ऐसा खेत दिखा ल्याऊंगा, एक बार घुमा ल्याऊंगा। हाँ, घुमा लीजिए। और क्या? और सुन, जी करे तो। के इशारे करके वो था आपस में? अरे कुछ ना बेटा। अरे वो तो अपनी बात है वो भाई। देख, मैं एक इसा हूँ, बालका सा का बालका बराबर और बड़ा सा का बड़ा बराबर, तो मैं सारी चीज समझूँ सब। ठीक सै, एक बार मिल ले है। हाँ। ठीक सै, फिर खेत में घुमा लेइए। हाँ। ठीक। ठीक सै, मैं थोड़ी देर आराम कर लूँ। अरे एक कॉपी चाय भिजवा दीजिए। ठीक है, करो। ठीक है। गर्मी चोखी हो रही है यार, इब तो। बर्तन भी कौन ले जाएगा? ले भाई, नीम की छाया भी बहुत तगड़ी है। ममता। हाँ माँ। बेटी, ले आ बाल्टी भर के लेगी, मैं थोड़ा और काम रह रहा, वो कर ल्यूँ इतणे। मैं बाल्टी धर आऊंगी और टूटी चला आऊंगी, ठा के तो थमने ल्याणी पड़ेगी। हाय, मैं क्यों ठा के ल्याऊंगी? माँ, मन्ने बोझ ठाणा कोनी, थमने अच्छा भला बेरा है। बेबे, कौन सी किताब में लिख्या सै, बालक पेट में हो तो बोझ ना ठाणा? माँ, किताब में तो कोई सी में कोन लिख राख्या, पर डॉक्टरां ने कह राखी है, वे बोझ भार कोन ठाणा। उनने तो अपणा घर बनाण ते मतलब सै, ठीक सै। अर आपां ने देखणा अपणा काम क्यूकर बणै, क्यूकर नी। हमने भी जाम राखे सै। माँ, तम तो नुए काल पा रे हो, सांझ सबेर बगे है, के बेरा कोई हो जा, अर पाछे काम ही नी करणा हमने। ए हाँ, तो मेरी लाडो, मैं भी तो न्यूए कहूँ सूं, काम करेगी ना, हांडे फिरेगी, तो नॉर्मल डिलीवरी होगी। और डॉक्टरां की उसमें आओगी ना, तो ये तो अपणे रुपये बनाऊ सैं, काट के घेर देंगे, 1 मिनट लाऊंगे। हद होगी बे माँ, दूध बरगा उफाण है, हैं? और थम तो नुए डॉक्टर आपका घर बनाओगे, डॉक्टरां ने के ज्ञान कोनी, वे नुए डिग्री ले ले बैठे हैं के? ये तो हमने ज्ञान कोनी के, तेरे एक रट ला राखी सै, डॉक्टर, डॉक्टर। हम पागल भौंकां सां के आड़े, हमने भी बेरा होगा। के बात होगी माँ? ये के बात होगी? पाणी की बाल्टी की कहूँ थी, एक रट ला रही सै, डॉक्टर ने परहेज बता राखे सै, परहेज बता राखे सै। इसके परहेज पूरे कोनी होवे, या कितना पाणी ल्याके देवे? ले दे दे बाल्टी, इसके तो टूटे पड़े सै। पहला महीना होया तो चल लगी थी या कहने, दूसरा महीना में भी मेरे पे काम कोनी होंदा। ए, कद होगा तेरे पे काम, नू बता दे। एक बात तो सै, बेहूदी का के मतलब है? तेरे तै बड़ी हूँ, एक तो लखण सिर बोल ले, माँ की सुणूंगी 14 बार। अर मार के रैपटा 1 मिनट में सुधार दूं, कदे चौधर में मर रही हो। क्या खातर मारेगी? बड्डी है तो सिर पर चढ़ेगी मेरे। हंगा ले लड़न, इब कुछ ना होता तेरे। तो तम क्यूकर टिकण भी दो। थम एक थोड़े थे, या और आगी दादी, कोसा कोसा की सुणूं मैं? ए, तू के सुणै है? सुणन तो हम लाग रहे सां, अर झेलण भी। 9 महीने हो गए तन्ने पूजदी ने। पाके कल तो माँ थम भी पूजे होगे किसे ने, ठीक है? बेबे, नौ के नौ महीने खेत कमाया सै, ठीक सै, म्हारे ती कौन बैठ देवै था? इब थम नू भी कहोगे, अक हम तो नू चालदी चालदी जाम दिया करदी। हाँ तो जाम ए दिया करदी, इसमें के झूठ सै? तेरी माँ ने ना बताई, तेरी दादी हर की कहाणी ना सुनी तन्ने। अगर घर के शिक्षा दे और ना तो या काम करै और, ठीक सै, या घर तै बाहर लिकड़े सै कदे, घर का काम ए कोई ना। डट जा, डट जा बेबे, शांति कर। मुंह का थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा है। जिस दिन इस हालत में आओगी ना, उस दिन बेरा पटेगा। और या बात मन्ने तेरे ती पहला भी समझाई। बेबे, इस पर बहस के कहना चाहवे है? मेरे तो सफाई देने की कोई जरूरत कोनी, ठीक सै? तन्ने क्यां की सफाई दे दे, क्यां का पोछा मार ले ल्या। बाल्टी बाल्टी का रोना पड़। हाँ, टूट रहे हैं मेरे तो, थारे सब सै ना, भर लियो फिर। कर लिया काम है। ए, तू रहण दे ना, क्यों माथा मारे सै उसके गेल? नू पा टूट रहे सै, नू लेके जाओ बाल्टी भी। ये लड़ दे और किम्मे ना हो इसके। कर ले काम, जा। कर राख्या माँ, तन्ने सिर पर धर राखी सै या। हाँ, मन्ने सुणा जा तू तो, मन्ने कर राख्या सब किम्मे। अपनी गलती कोई ना देखदा इस घर में। संभाल, भाभी। भाभी, तेरे तै कितनी कही थी पाणी रहण की? निचला बैठा ही कोन्या जा तेरे पे। चल, हॉस्पिटल ले चल। माँ! भाभी सुणे के? भाभी! कोनी सुणे? हाँ, ले। वा बहू कित गई? अस्पताल में लेके गए सै। के हो गया? पाणी की बाल्टी मंगवाई थी, पर तन्ने उस पे पाणी की बाल्टी मंगाणी जरूरी थी? तेरे तै कोनी ल्याई जाती? तो पाणी की बाल्टी मंगाई सै, इसमें बतंगड़ बनाण की के जरूरत सै? अरे, इब्बे तो इतने हाथ पां चाल रहे तेरे, एक बाल्टी ठा के लिया हुआ। पर तन्ने तो हद होगी। हद होगी। जो उस तै काम की कह दी तो बिजली कोन्या पड़ी। अरे तो टाइम भी देख लिया करें, कद काम कराया करें। तो हमने ना करे उस टाइम पर काम, कौन करके जाया करता? किमे उक चुक होगी जबर। उक चुक किमे ना होंदी। पूरी उम्र पछतावा नहीं होगा तेरे। वो सब भगवान का हाथ सै। भगवान का हाथ सै। चाहे तू नौ के नौ महीने खाट पे बैठा ले और चाहे तू काम करा ले। पर तेरा तरारा कद्दे चेंज नहीं होया। मन्ने ऐसा कुछ ना करया। इब हो जाएगा बाबू तरारा चेंज। अरे ढंग तै चौड़ी होकर रह लिए माँ इस घर में, ठीक है? के बात? जम्मा भी शर्म कोनी आई तन्ने, डूब के मर जाना चाहिए। के होया? क्यों सी रो रहा तू और? के होया? होया के कोनी, माँ नू बूझ। अरे किमे होया भी होगा। मेरी तो जिंदगी शुरू होने तै पहले खत्म कर दी तन्ने। हो गया ना, वो तो मैं बताऊंगा के हो गया। हाँ भाई। क्यां तर आया करता चाचा मेरा इस घर में चाय पीने खातर? और आज मैं मेरा चाचा ने क्यों लेकर आया हूँ? मेरे घर नहीं गुनहगार रहे हैं। मेरी जिंदगी शुरू होने तै पहले खत्म कर दी माँ तन्ने। भाई, थम नू मुंह क्यां तै लटका रहे हो? मुंह भी ना लटकाऊं के माँ? के जरूरत थी तन्ने पाणी मंगाने की, मन्ने नू बता देना है। जिस बालक खातर तरसां थे ना, नू आस थी सबने 9 महीना बाद बालक आओगा, खिलावांगे। आज वो बालक कोनी रहा अपने बीच में। अरे किसकी बदौलत माँ? तेरी। अरे कड़े वा, लिकड़ बाहर ने। हमने एक ने बसा बसाया घर का नाश कर दिया। तन्ने इब भी मजाक लग गया है, नाश कर दिया घर का। भाई, वो तो मैं टाइम तै पहुंच गया अर बहुड़िया बचा ली, नहीं वा भी बचण की कोनी थी। अरे इतना जुल्म करा करा, तेरे बेटी कोनी के घर में, शर्म आवे किमे? तो अरे तेरी बेटी की, हैं? मेरे तै बुझे के बात होगी इस दिन खातर, हैं? मैं तू यो ना करे, वो ना करे, यो ना करे, थम माँ बेटी के गुल खिला ले रहे हैं? एक पाणी की बाल्टी थारे पर ऊंची कोनी ना, कोन चाली ना वा? के बात होगी फिर? बाबू, बेरा कोनी मेरे यार ऐसा क्यों है? डॉक्टर ने कह दी थी, बेटा, वजन ना ठाण दियो इसने, पर ना, माँ घणी बड़ी डॉक्टर है ना। इब माँ हो गया सही बालक, कोनी पड़ी ना ऑपरेशन की जरूरत, कुछ भी कोनी कराना पड़ा, मरया होड़ा पैदा होया वो, सिर्फ तम दोनों की वजह से। अगर तम उस, तो आज वो बालक इस माटी में खेलता पाता, ना कि माटी में रुलता पाया। भाभी, एक बात बता, अगर ताई तेरे गेल्या ये हरकत करती तो अच्छा होता के? ये ओड ओड पाल के ओड बड़े कर दिए, तभी घर में स्याणी बीरबानी थी, कुछ तो सोचनी चाहिए थी ना। अरे माँ, थारा टाइम अर म्हारा टाइम में दिन रात का फर्क है, तन्ने इस बात का कोनी बेरा के? भाभी, एक बात बता, हम कितने दिन तक, कितने महीना तक इंतजार करा था, इस बहू का तक बालक कोनी होए। मगर चलो ठीक है, इसका ना होए, उसका ना होए, एक का तो होए, खुशी तो आई। मैं भी खुश था, यो बड़ा भाई भी खुश था, यो भी खुश था, और सिर्फ इस खुश कौन थी? तू और या छोटी बहू। अरे इस घर की खुशियाँ खा गई तू, सिर्फ तेरा यो घमंड, तेरा यो लड़ाई का दोनों, मन्ने तो कहते भी आज शर्म आवे। अरे मेरा ऐसा जी करे, इसका मैं गला घोट दूं। बाबू, बाबू, ना। भाई, बाबू, क्या करने लग रहे हो? बाबू। भाई, कानून हाथ में ना ले। जो तो पहले हो गया। कानून के, पोता गया मेरा हाथ ते। मन्ने के बेरा था, मन्ने तो अच्छे खातर मखा काम करती रहेगी, हांडती फिरती रहेगी। डॉक्टर काट के कोनी गेरेंगे, शरीर तो साबत रह जाएगी। नहीं, मैं तो सोची सोली जागे हो जाएगी होली। बेटा। सही कहा माँ, किसे का तो हो कोनी, आज किसे का हो जा तो उनने कदर कोनी। अर इनने अलाती, अगर आज तू बांझ है ना, क्योंकि तन्ने औलाद की कदर कोनी, ज्यांते बांझ है तू। ओए। आज बात समझ में। मन्ने माफ कर दे। बड़ी जबान ना चला। बांझ है, यो है, वो है। इतना बड्डा ना होया ही बे। माँ, एमबीबीएस करके डॉक्टर बैठे हैं ना, वे पागल कोनी। अब माना भाई, तुम बड़े बूढ़े हो तो तुमने ज्ञान है, लेकिन इब जो जनरेशन है ना, वह डॉक्टर के हिसाब से चलेगी तो सही बालक पैदा होंगे। मैं तो यह कहूँ बस, आगे कदे इसी गलती ना करिए। ना भाई, जो कहेंगे हर एक वो मैं खुद करूँगी। माँ, हाथ जोड़ के शर्मिंदा ना करे, अपने तो समझ में आगी बाबू, देखण वाला ने और समझा दो। हाँ जी, राम राम जी, हमारी सारी टीम की तरफ से प्यारी सी हाथ जोड़ के सभी को राम राम। दोस्तों, स्टोरी आपने देख ली है। हम इसमें ये साबित नहीं करना चाह रहे थे कि भाई सासू जो हो अगर नवा गलत हो है ना, हम ये साबित करना चाह रहे कि सास और जिस तरह जेठानी और देवरानी हो वे भाई जबरदस्ती करें तो गलत करें हैं। पहले के रीति रिवाज थे, सॉरी, पहले की जो लेडीज होया करती बड़ी बूढ़ी है, क्योंकि पहले का माहौल अलग था, पहले का खाना पीना अलग था, पहले की हर चीज़ अलग थी, तो बालक इसी तरीका तो हो जाया करते। लेकिन इब जो जनरेशन चल रही है आज का, तो खाना पीना उस हिसाब से अपने को डॉक्टर की नॉलेज लेना बहुत ज़्यादा ज़रूरी है। तो हम यही कहना चाहेंगे कि डॉक्टर अगर कुछ कहते हैं तो अच्छे से डॉक्टर के पास लेके जाओ, अच्छे से उनका इलाज कराओ बच्चों का, और उनका ध्यान रखो। घर में खुशी तभी आएगी जब आप खुश रहोगे। जय हरियाणा, जय हरियाणवी।